नंबर 156 सफ़ा नंबर 135। अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अन तक़ूलू इन्नमा उन्ज़िलल किताबु अला ताइफ़तैनि मिन क़ब्लिना व इन कुन्ना अन दिरासतिहिम लगाफ़िलीन। रब्बिश्रह ली सदरी वयस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। 13 आयत के अल्लाह रब्बुल आलमीन द कुरान करीम फजीलत और अहमियत अल्लाह रब्बुल आलमीन ज़िक्र को। अगी के अवलनी ख़बर अल्लाह रब्बुल आलमीन दा उकड़े च दा किताब दे और कामिल किताब दे के स नुक़सान कमे पकी निश्ता। द्वेम दार च ददे नाजिलउन के अगा अल्लाह रब्बुल आलमीन दे। द्रेम ददे सिफ़त दार च दा मुबारक किताब दे द बरकत न डक किताब दे। सलोरम दार च अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई तासु ददे इत्तिबा व पैरवी वकई। पिंजम दार च द अल्लाह रब्बुल आलमीन द किताब द नाफरमानी और द खिलाफ वर्ज़ी न वयरेगी। शपगम दार च अल्लाह रब्बुल आलमीन ब पता सुबान यकीनन रहम की पदे आयत नंबर 155 के अल्लाह रब्बुल आलमीन द शपग ख़बरें द अल्लाह रब्बुल आलमीन द किताब मुताल्लिक़ ज़िक्र शु। पदे रातलुन की 2 आयतों के अल्लाह रब्बुल आलमीन यो बुनियादी ख़बरें त इंसान तवज्जो रा गर्ज़वले दा और अगदार च इंसान बाने द अल्लाह रब्बुल आलमीन द तरफ न हुज्जत और दलील तमाम शी। आम तौर बाने द दे दसी मिसाल दें लक बदे मुल्क की यो तबका बा इख्तियार दा और यो बे इख्तियार दा और या पे यो इदारे की अलत सखलक दसी भी चागा इंतज़ामिया चले सखलक दसी दी चागा द इंतज़ामिया न बाहर दी न द इंतज़ामिया द पारा दा यो इम्तिहान दे च अल्लाह रब्बुल आलमीन वल्ला द यो कार मुक़व्वर कड़ी दे और दियो पके गफलत कई अल्लाह रब्बुल आलमीन बद दियो न खामखा तपोस की। दगा शान च द कम खल्को सर इख्तियार निश्ता नो दागवी द पारा 2 खबरी दी। यो दार च अगवे पदे बाने सबर की और द खपल हिस्से च सुमरा कार अल्लाह रब्बुल आलमीन द दियो न अगस्तल गवाड़ी हागा कार दियो उकी और द्वेम दार च द दियो पजड़ा के दा तमन्ना और अर्जू प्रतवी च यारा द इख्तियारात मा सर वे नुमा बदा करे वे दा में करे वे कल च वर्त इख्तियारात मिलावशी ब्या द इख्तियारात द इस्तेमाल पर चल न पुईगी या दागे गलत इस्तेमाल की मुल्क किम दगा कीगी और इदारों किम दा कीगी और पदे उम्मतुन किम दगा यो सबब और यो अलमिया मौजूद भी। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई च दा किताब में द दे द पारा नाजिल कर दे पता सुबान दे च तासु द अल्लाह रब्बुल आलमीन मख त दा गिला शिकवा वन कई च यारा मख के ता प 2 डलो बांधे ईसायानो बांधे और यहूदियानो बांधे किताब नाजिल करे हुए कचरी दस किताब प मुंग बाने नाजिल शवे वे मुंग के पैगम्बर रागले वे नो यकीनन मुंग बद से इत्तिबा करे वे च दुनिया बागे त हैरान वे। अल्लाह रब्बुल आलमीन पता सुद हिदायत द पारा यो किताब नाजिल को द किताब द नुज़ूल सर अल्लाह रब्बुल आलमीन यो पैगम्बर रावले गो द किताब ज़िम्मेदारी द हिफाजत अल्लाह रब्बुल आलमीन वागस्ता ज आइंदा द अल्लाह रब्बुल आलमीन मख ततासो द दे शिकायत वन के चेहरा मुंग त किताब नो रागले। द्वेम दार च अल्लाह रब्बुल आलमीन तास त हिदायत दरवलेगल अकोला व हिदायत दी द अल्लाह रब्बुल आलमीन द तरफ न बागी की स इबहाम शुकूक शुबहात पकी निश्ता वाज़ेह हिदायत दी सोक पैरवी कवल गवाड़ी नो दागा द पार अल्लाह रब्बुल आलमीन कोला व सातल और सोक च पैरवी न की नो ढेर खलक तेर शवी दी चागा मुख्तलिफ शुकूक शुबहात पैदा की और द पैरवी न शात कीगी नो बानी में इंसान ढेर लटवले शी अमल च इंसान के नो अमल द अल्लाह रब्बुल आलमीन प दिन बाने आसान दे और का अमल पे न के नो अमल न कवलो द पार दुनिया शे बानी दी च इंसान यो कार न की नो मख के नागा ढेर जवाजुना और ढेर बानी दागे द पार लटवली भी और दा बानम इंसान च आम तौर बाने लट्टे पद इंसान के अल्लाह रब्बुल आलमीन दंद यो इंसान पैदा करे दे अच्छा गी द ज़मीर वेले की इंसान च दा बाना लट्टे नो बल चाला खो इंसान दोकने शिवर कवले खुदे दा कशमकश के द खपल जान द दोका कवलो द पारा जान कर दोके की बे ढेर करत दस कीगी च बखपल पैमाने चेहरा दा कार में कड़े वे नो दा बदसे वे लक मसलन सहर मुज दे नो का सहर मुज कर ना कर इंसान का कसदनी प्रीदी जान लदे दोका वर की चेहरा दा चल ले आगा चल दे अल्लाह रब्बुल आलमीन बरा सर द रहम व द करम मामलो की
خو چې بیا راپاسي او د ایمان ژوندی وي نو ایمان ملامته کوي چې دا کار د غلط کړی دی، نو بیا د آینده دپاره د عزم جوړیږي چې یاره زه به د سهار لمونځ په هېڅ حالت کې نه پرېږدم. خو که دې حد کم خبره ونه رسي د ضمیر هم دی ملامته نه کړي، نو بیا دله پکار ده چې په ځان باندې په خپل ایمان باندې غور وکړي چې زما دنده انسان چې هغه الله رب العالمین ته مطلوب انسان دی، او هغه انسان چې هغه ما په ښو کارونو باندې تیزوي، په بدو کارونو مې ملامته کوي، هغه زما نه مړ شوی دی، نو گویا کې د الله رب العالمین د نظر کې زه مړ یم، یو ژوندی لاش یم چې په مخ د ځمکه باندې ګرځم را ګرځم. بیا الله رب العالمین فرمایي چې څوک دی لوی ظالم د هغه چا نه چې هغه د الله رب العالمین په آیتونو باندې تکذیب وکړي، دا دروغ وګڼي، مستردې کړي، د دې نه اعراض وکړي. یقینا عن قریب موږ به بدله ورکو هغه خلکو ته چې هغوی زمونږ د آیتونو نه، د الله رب العالمین د کتاب نه، د پیغمبر د سنت نه اعراض کوي په بد عذاب سره، په سبب د هغې باندې چې دوی مسلسل د الله رب العالمین د دین نه په خپله اوړېدل، نور خلک به هم اړول راړول، په خپله هم په ذهنونو کې شکوک شبهات موجودو، د نورو خلکو په ذهنونو کې به هم د الله رب العالمین د دین متعلق شکونه پیدا کول. او نن سبا د ټولو نه غټ علمي هم په دې معاشره کې هغه دا موجود ده. که میډیا باندې ته یو سکالر اوري نو د هغه هم حتی الامکان کوشش دی چې د اسلام نه خو ښکاره څوک انکار نشي کولی، ځکه معاشره کې اسلام په جامه کې خلک پاتې کېدل دا غواړي، په دې کې خپل هغه دنیاوي نجات چې دی نو هغه ګڼل غواړي. خو د خلکو په ذهنونو کې په عباداتو متعلق، د معاملاتو متعلق به ډسکشن کوي، تفصیلي تذکره به کېږي، اخر دا چې د سامعینو په ذهن کې به یو خو پاتې کړي، او هغه خو چې د انسانانو ذهن ته راشي، بس د انسانانو په ذهن کې د اسلام ټوله ډانچه هغه شکی شي، هغه د اسلام معاشي ډانچه ده، که سیاسي ډانچه ده، که د عباداتو کم صورتحال دی، دا ټول څیزونه چې دی نو هغه مشکوک کړي. نو دغه خلکو متعلق الله رب العالمین فرمایي چې زه به ورله بد عذاب ورکوم په صورت د جهنم کې، په صورت د غضب د الله رب العالمین. ان تقولو چې تاسو دا ونه وایئ انما انزل الكتاب چې یقینا کتاب نازل شوی وعلى طائفتین په دوو ډلو باندې، په یهودیت او په مسیحیت باندې، من قبلنا زمونږ نه مخکې، وان كنا او یقینا ومونږه عن دراستهم د دې کتاب د لوستلو او د دې د ویلو نه لغافلین، په غفلت کې مونږ ته پته نه وه چې د الله رب العالمین تعلیمات څه دي، الله رب العالمین د انسان نه څه غواړي. او تقولو یا دا ونه وایئ لو ان انزل علینا کچری نادل کړی شوی وی په مونږ باندې الکتاب دا کتاب، لکنا اهدا منهم نو یقینا مونږ به ډېر زیات په هدایت باندې وی د دغه یهودیانو د عیسایانو نه. فقد جاءکم بینة په تحقیق سره درغې تاسو ته ښکاره دلایل، من ربکم د جانبه د رب ستاسو نه، وهدن او هدایات دی، ورحمت او مهرباني ده. فمن ازلم پس څوک دی لوی ظالم، ممن د هغه چانه کذب بآیات الله چې د الله رب العالمین آیتونه مسترد کی، دروغ وګڼي، وصدف عنها او د دین اعراض کی. سنجزی الذین عن قریب مونږ به بدله ورکو هغه خلکو ته یصدفون چې هغوی مسلسل اعراض کوي، عن آیاتنا زمونږ د احکاماتو د آیتونو نه، سوء العذاب په صورت د بد عذاب کی، بما كانوا يصدفون په سبب د دې چې دوی مسلسل اعراض کوو او د الله رب العالمین دین ته به شا کوله. لفظ ترجمه ان تقولوا چې تاسو دا ونه وایئ انما انزل الکتاب چې یقینا نازل شوی کتاب علی طائفتین په دوو ډلو باندې، من قبلنا زموږ نه مخکې، وان كنا او یقینا ومونږه عن دراستهم د دې د لوستلو او د اوریدلو او د زده کولو نه لغافلین په غفلت کې. او تقولوا یا دا ونه وایئ لو ان انزل علینا کچری نازل کړی شوی وی په موږ باندې الکتاب دا کتاب، لکنا اهدا منهم نو موږ به ډېر زیات په هدایت باندې وی د دې مخکینی خلکو نه. فقد جاءکم پس تحقیق سره راغی تاسو ته بینة ښکاره دلایل، من ربکم د جانب د رب ستاسو نه، وهدن او هدایات دی، ورحمت او مهرباني ده. فمن اظلم پس څوک دی لوی ظالم، ممن د هغه چا نه کذب بآیات الله چې هغه دروغ ګڼي د الله رب العالمین آیتونو لرم، وصدف عنها او د دین اعراضو کې. سنجزی الذین عن قریب بدله ورکو مونږه هغه خلکو ته یصدفون چې هغوی مسلسل اعراض کوي، عن آیاتنا زموږ د احکاماتو نه، سوء العذاب په صورت د بد عذاب کې، بما كانوا یصدفون په سبب د دې چې دوی مسلسل اعراض کوو مخ یې اړو. واخر دعوانا الحمد لله رب العالمین.
अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन। अल्लाहुम्मा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम।